सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भली कार चवां थी अॼु पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में जंहिंसां ख़ासि सहकार मौजूदु आहे, स्पॉन्सरशिप मौजूदु आहे कैडबरी डिलाइट जी बहितरीन इंग्रीडियंट्स ऐं ॾाढो ईज़ीली अफोर्डेबल आहे, तव्हांखे कंहिं बि शॉप तां ईज़ीली मिली सघे थो। ऐं नंढड़ा ॿार त पसंदि कंदा आहिनि, वॾनि खे का शइ रेयरली पसंदि ईंदी आहे, सो कैडबरी वॾनि खे बि तमामु घणो पसंदि हूंदो आहे। सो तव्हां वठिजो कैडबरी, पंहिंजे रिश्तनि में विरहाइजो ऐं पंहिंजे रिश्तनि में मुहबत पैदा कजो। बस प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधूं था, असां केयर जे हवाले सां ॻाल्हायूं पिया। अव्हां जी केयर अव्हां जे लाइ केतिरी ज़रूरी आहे, मां सम्झां थी जीअं ज़िंदगी जे लाइ ऑक्सीजन जी ज़रूरत आहे न, साह ज़रूरी आहे, त जियापे जे लाइ ज़रूरी आहे त तव्हां पंहिंजे पाण खे बि कुझु वक़्तु ज़रूरु ॾियो, पंहिंजे पाण जे लाइ बि को वक़्तु वक़्फ़ु ज़रूरु करियो। ऐं उहा शइ मुंहिंजे ख़्याल सां तव्हांखे ॾाढो सुठे तरीक़े सां रिज़ल्ट ॾींदी आहे। प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधूं था। ज़ारा शेख साहिबा असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि ऐं ज़ारा पाण बि ॾाढी प्यारी ॾाढी प्यारी ब्यूटिशियन आहे, ॾाढो ख़ूबसूरत ज़ारा असां वटि जेके बि शयूं खणी अचे थी एॾो ईज़ीली उनजा सोल्यूशन्स हूंदा आहिनि। मूंखे लॻंदो आहे शइ ॾाढी हार्ड हूंदी या असांजा व्यूअर्स जहिड़े तरीक़े सां ज़ारा शेयर कंदा आहिनि न, समटाइम्स मूंखे ईअं फील थींदो आहे ॾाढो ॾुखियो मसइलो आहे, पर जॾहिं सॉल्यूशन्स जे तरफ़ ईंदा आहियूं त ईअं फील थींदो आहे हा थोरो वक़्तु ज़रूरु लॻंदो, पर हा इहा शइ तव्हांजी जेका आहे न हल ज़रूरु थी वेंदी। उन सां गॾु ॿुधाईंदी हलां त सोरठ मौजूदु आहे असांजे प्रोग्राम में। सोरठ ज़ारा जी हेल्पर आहे ऐं ज़ारा जी ॾाढी सुठी प्यारी सी वर्कर आहे, स्टूडेंट आहे। सोरठ खे आऊं वेलकम चवां थी। कीअं आहियो सोरठ, ठीकु आहियो? वाह जी ज़बरदस्त, सोरठ तव्हां ॾाढा प्यारा आहियो, ॾाढा प्यारा लॻो पिया। ऐं ज़ारा हाणे पाण नेल्स ते हलूं था ऐं तव्हां डेमो वग़ैरह असांखे ॾींदो, ॿुधाईंदो नेल्स जा प्रॉब्लम्स। यस, नेल्स जे केयर जे बारे में तव्हांखे सम्झाईंदसि त तव्हां अगरि सैलून्स ते नथा वञी सघो त तव्हां पंहिंजी केयर घर में कहिड़े तरीक़े सां करे सघो था। ॾिसो असांजा नेल्स तमामु घणा ख़ूबसूरत आहिनि, पर इन्हनि जी केयर कहिड़े तरीक़े सां कयूं उहो तव्हांखे त ॿुधाईंदासीं, बट नेल्स जे बारे में थोरो आउं डिस्कस कंदी हलां। त ॾिसो कुझु माण्हू जेके हूंदा आहिनि नेल्स बाइट कंदा आहिनि, सोरठ त कोन कंदी आहे, बट कुझु माण्हुनि खे नेल बाइट करण जी आदत हूंदी आहे ऐं हू नेल्स बाइट करण सां गॾोगॾु उहे स्किन खे बि खाई हलिया वेंदा आहिनि। ठीकु आहे, त तव्हांखे ख़बर आहे हू तव्हांजे फिंगर्स में फंगस आणे सघनि थियूं इहे शयूं। सो प्लीज़ इन्हनि शयुनि खां अवॉइड कयो, छो जो जर्म्स जॾहिं तव्हां को बि कमु कयो पिया, जर्म्स तव्हांजे वात में वञनि पिया ऐं तव्हां नेल बाइटिंग कयो पिया ऐं वरी वापसि उहो कमु कयो था। इलाही माण्हुनि खे त मूं इहो बि ॾिठो आहे त उहो हैंड वॉश न कंदा आहिनि, अगेन दे आर डूइंग सेम वर्क। सो काइंडली अगरि तव्हांजे इर्द गिर्द उहे ॿार, ज़्यादातर ॿारनि में ऐं मूं लेडीज़ में, अच्छा नेल बाइटिंग जो अमल जेको हूंदो आहे उहो थिंकिंग मतिलबु हिकिड़ो माण्हू सोचे पियो ऐं उन जे करे ई या को अहिड़ो टफ सिचुएशन आहे उन माण्हू सां या साइकोलॉजिकल हिकिड़ो माण्हू इरिटेट आहे त हुन जो कमु छा हूंदो, कुझु कोन कंदो, नेल बाइटिंग करणु शुरू करे। उनजा ॿ टे ज़ारा उन माण्हू जा ॿ टे तव्हांखे उहे पंहिंजा ॾेख ॾेखारींदो या वेठो हूंदो त हर शइ सां उनजी खेल वाट हूंदी, कंहिं न कंहिं शइ में उनजो हथु हूंदो, या त उहो हथनि खे रब कंदो, राइट, घणो रब कंदो, या ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे बार बार जॾहिं हू शेक करे पंहिंजे हैंड्स खे त उहो जेको आहे सो किथे न किथे मेंटली डिस्टर्ब आहे। बिल्कुलु जी हा, ऐं यस नेल बाइटिंग बि इन सां ई रिलेटेड। अच्छा कुझु माण्हुनि में त मूं वटि हिकिड़ी क्लाइंट आई त रियली मूं हुनजो को कटिंग जो कमु कयो पई ऐं ब्लो ड्राई ते जॾहिं आई त अचानक मुंहिंजो हुननि जे पेरनि ते नज़र वई, पेरनि ते नज़र वई त उहो सॼो ई पेन सां लिखियल हो पेर, मतिलबु 1 2 3 4 ABC, like lot of things have written on her feet. मूं हुन खां क्वेश्चन कयो, अगरि आपा तव्हां माइंड न कयो त हिकिड़ो तव्हांखां क्वेश्चन कयां? त हुन चयो हा हा राणी बिल्कुलु कर कर। मूं चई तव्हां कंहिं ॿार तव्हांजे पेरनि ते वेही लिखियो आहे? छो जो मूंखे इहो फील थियो, छो जो नानी ॾाढी बि हुई त मूं सोचियो त कंहिं ॿार समटाइम्स असां बि वेठा हूंदा आहिनि त असां, मुंहिंजी नंढड़ी जेका आहे उहा कलर्स खणंदी आहे, पेन्स खणंदी आहे, पोइ असां मुंहिंजे हैंड ते या मुंहिंजी फीट ते लिखणु शुरू कंदी आहे या ड्रॉ करणु शुरू कंदी आहे, त मुंहिंजो कॉन्सेप्ट ओॾां वियो। त हुन मूंखे चयो ही के ॿार कोन कया आहिनि, मूं पंहिंजो पाण खे वेहंदी आहियां न पोइ लिखंदी आहियां वई। त ॾिसो साइकोलॉजिकल असां सभु इंसान जेके आहियूं सेम असां पॉइंट ते अची वेंदा आहियूं, त कुझु माण्हुनि में कहिड़ा प्रॉब्लम्स अची वेंदा आहिनि, कुझु माण्हुनि खे सो असां वरी उन साइको ते हलूं था जॾहिं असां नेल्स बाइट कंदा आहियूं। त काइंडली तव्हां घरनि में पंहिंजे नेल्स खे कहिड़ी तरीक़े सां प्रोटेक्ट करे सघो था, कहिड़े सुठे नमूने सां तव्हां केयर करे सघो था,
तव्हां वटि अल्कोहल पैड्स जेके हूंदा आहिनि उहे मौजूदु न हूंदा आहिनि घरनि में, बट ही तव्हां वटि मौजूदु हुजणु घुरिजनि, छो जो ही तव्हांजे नील्स खे तमामु सुठे नमूने सां वाइप ऑफ कंदा आहिनि, क्लियर कंदा आहिनि। देन जॾहिं बि तव्हां पंहिंजे नील्स खे साफ़ करियो था त प्रॉपर तरीक़े सां तव्हांजा नील्स जेके आहिनि उहे सुठे नमूने सां पहिरीं त तव्हांखे क्लीन करणु घुरिजनि। एंड आफ्टर दैट ॾिसो असांजे फिंगर्स ते येलो कोटिंग छो ईंदी आहे, येलो कोटिंग तॾहिं ईंदी आहे या त असां नेल पॉलिश जो ज़्यादातर यूज़ेज कयूं था, या असां किचन में को कमु खणूं था, या असांजो जेको किचन में सॉरी यूटेंसिल्स वॉश कयूं था, आई मीन थांव जेके धोयूं था उन्हनि सां बि असांजा जेके ग्लव्स वगैरह यूज़ नथा थियनि, या सिंपली तव्हां ग्लव्स नथा यूज़ कयो त तव्हांजा हैंड्स जेके या फिंगर्स जेके तव्हां ॾिसो ही नेल जेको आहे ही तव्हांखे वाइट नज़र ईंदो ऐं हिते तव्हांखे तव्हां ही ॾिसो पिया त येलोइश फील थिए, राइट। इट मीन्स असां पंहिंजे हथनि खे असां पंहिंजे नेल्स खे घटि टाइम ॾियूं पिया, राइट। त ॿी इहा शइ हिकिड़ी डिस्कस कयां तव्हां सां त असांजा हेल्दी नेल्स कहिड़ा हूंदा आहिनि। असांजा हेल्दी नेल्स उहे हूंदा आहिनि, असांजो ही जेको बैड एरिया आहे दिस कॉल्स पिंक बैड, राइट। इहो एरिया असांजो पिंक हुजणु ज़रूरी आहे, राइट। उन खां पोइ असांजो ही जेको आहे ही फ्री एरिया चवराईंदो आहे जेको तव्हांजो वाइट हुजणु ज़रूरी आहे, क्लियर। हाणे असां अची वञूं था त असांखे काफ़ी नेल्स ते काफ़ी माण्हुनि जे नेल्स ते वाइट डॉट्स बि मिलंदा आहिनि, लाइक क्लाउड्स। इहो प्रॉब्लम मां ॾिठो आहे, काफ़ी मां नोट कयो आहे। तव्हांजी बॉडी में कैल्शियम जी कमी आहे, सो पूरो कयो, कैल्शियम खणो, कैल्शियम खाओ, ज़िंक खाओ, तव्हांजो जेको आहे इहो प्रॉब्लम सॉल्व थींदो। ॾिसो असां वटि सोल्यूशन्स आहिनि, असांखे सिर्फ़ केरु गाइड करे प्रॉपर तरीक़े सां त असां अची विया आहियूं, बिल्कुलु तव्हांखे गाइड कंदासीं। तव्हां घर वेठे पंहिंजा सोल्यूशन्स प्रॉब्लम्स जा वठी सघो था असां खां, तव्हां असांखे कॉल करे सघो था, असां तव्हांखे घर वेठे तव्हांजे मसइलनि जा हल ॿुधाईंदासीं, तव्हांजे स्किन सां आहे, तव्हांजे हेयर सां आहे, तव्हांजे नेल्स सां आहे। सो अगरि तव्हांजा नेल्स जेके आहिनि उहे ब्लैक फील थियनि पिया, समटाइम्स तव्हां इलाही माण्हुनि जा ॾिठा हूंदा डार्क थी विया आहिनि, त अगरि डार्क थी विया आहिनि त उहो तव्हांजो मतिलबु जिगर में का प्रॉब्लम आहे। सो ज़रूरु तव्हां डॉक्टर वञो, उन खे तव्हांजे हथनि खे मैनिक्योर जी ज़रूरत न आहे, राइट। त उहो तव्हां डॉक्टर सां रुजू कयो। देन अगरि असांजा नेल्स इलाही सारे शयुनि सां क्यूटिकल जेके आहिनि ख़राब थी वञनि था, हाणे छा आहे असांजो मोस्टली छा थींदो आहे, असां वटि हिकिड़ी किट आहे, उहा असां शेयर ज़रूरु कंदसि। अगरि तव्हां घर में बि तव्हां इन शइ खे रखो था पाण वटि त सुठी शइ आहे, छो जो ज़्यादातर लेडीज़ त वरी चवंदियूं आहिनि त यार केरु वई घर में ख़फ़ा करे, पर केॾी केॾी महिल पंहिंजे लाइ टाइम कढणो पवंदो आहे। बिल्कुलु, इहा वॾी ख़ूबसूरती आहे ज़ोया, सॉरी ज़ारा, पंहिंजी ज़िंदगी जी ॾाढी इहा ख़ूबसूरती आहे, तव्हां हर शइ खे ख़ूबसूरत तरीक़े सां मेंटेन कयो। त ही असां वटि स्नैक टंग जे नाले सां हिकिड़ो इंस्ट्रूमेंट हूंदो आहे जेको तव्हांजे क्यूटिकल्स खे जेको आहे उहो ख़तमु कंदो। हा बिल्कुलु। त हाणे फॉर एग्जांपल असां ॾिसूं था त असांजो जेको नेल आहे उहो पहिरीं हुनखे असां वाइप ऑफ करे छॾियो, जी हा, अल्कोहल वाइप सां, एंड देन असांजो हिते हिकिड़ो ॿियो इंस्ट्रूमेंट आहे, उहो आउं तव्हांखे शो कराईंदी हलां जी। इंस्ट्रूमेंट जेको आहे, ठीकु आहे, ही हिकिड़ी स्टिक टाइप आहे, उन सां मोस्टली वो ऐं ब्यूटिशियंस या असांजा जेके सैलून्स आहिनि उन्हनि खे प्लीज़ मना कंदसि त जी ज़ारा ऐं ब्रेक वठी वठां, नंढड़ो सो ब्रेक आहे। ऑब्वियसली प्रोग्राम जो बि हिकिड़ो वेटरन आहे, सो ब्रेक जी तरफ़ वधंदासीं। व्यूअर्स हिन प्रोग्राम सां ख़ासि सहकार मौजूदु आहे कैडबरी डिलाइट जो, ऐं कैडबरी नंढड़ा ॿार ॾाढो पसंदि कंदा आहिनि, पर पाण वॾा बि सभु पसंदि कंदा आहियूं, त मूंखे लॻे थो उहो हूंदो आहे न स्वीट घर में मौजूदु हुजे त कैडबरी ॾाढो सुठो ऑप्शन आहे। नंढड़ो सो ब्रेक आहे, ऐं काॾे न वञिजो, प्रोग्राम ॾाढो इंट्रस्टिंग आहे, हीउ सेशन ॾाढो इंट्रस्टिंग आहे, मिस न कजो, ॾिसंदा रहिजो अवांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह मेराण।
सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर वेलकम चवंदसि अवांजे पंहिंजे प्रोग्राम में ऐं प्रोग्राम में जे व्यूअर्स मौजूदु आहे कैडबरी डिलाइट ऐं पंहिंजे रिश्तनि में मिठो विरायो पंहिंजे रिश्तनि खे ख़ूबसूरत बणायो प्रोग्राम सां सहार मौजूदु आहे कैडबरी डिलाइट जो सो उन सां ई प्रोग्राम जे तरफ़ अॻियां वधूं था ऐं मां बिल्कुलु बि ॿी का बि ॻाल्हि न कंदमि ऐं ॾाढो इंट्रस्टिंग ही प्रोसेस आहे सो ज़ारा प्लीज़ तव्हां कंटिन्यू कयो जी असां वरी नेल ते अचूं पिया जी हा ऐं फॉर एग्ज़ाम्पल अगरि आउं हिकिड़े नेल खे खणां थी त मूं तव्हांखे ॿुधायो त ही असांखे कहिड़े तरीक़े सां हिन जो क्यूटिकल कुझु टाइम पहिरीं ब्रेक खां वञण खां पहिरीं जी हा, इहो जी शइ डिस्कस कई पे त काइंडली जेके सलोन्स आहिनि या जेके ब्यूटिशियन्स आहिनि जी। उहे तव्हांजा जेके क्यूटिकल आहे राइट क्यूटिकल असांजो पावरफुल तॾहिं थींदो आहे नेल बि तव्हांखे ख़बर आहे छाजो ठहियलु हूंदो आहे कैरेटीन जो जीअं असांजो हेयर कैरेटीन जो ठहियलु आहे असांजो नेल बि कैरेटीन जो ई ठहियलु आहे ऐं अगरि असां नेल खे बायोटीन असांजी डाइट हाणे नेल्स खे असां सुठी डाइट कीअं ॾियूं तव्हां बायोटीन वठो विटामिन ई वठो उन खां अलावा तव्हां ज़िंक खाओ उहे तव्हांजे नेल्स खे स्ट्रॉन्ग मज़बूत Shiny, शाइनी जी, बिल्कुलु। पिंकिश जी। ऐं ख़ूबसूरत कनि था ठीकु है त अॼु आउं तव्हांखे केयर में इहो ॿुधायो त असां पहिरीं हिनखे वाइप ऑफ कयोसीं साफ़ु कयोसीं इन जा जेके जर्म्स आहिनि उहे असां कढी छॾिया अगरि असां वाइप ऑफ नथा कयूं जर्म्स खे असां क्लीन अप नथा कयूं जी हा। त ऑफकोर्स जॾहिं असां पंहिंजे क्यूटिकल्स ते कमु हा, करियूं था बिल्कुलु, त बिल्कुलु। ऑफकोर्स उहो असांजे लाइ वरी अॻियां हली करे उन नेल जे लाइ या फिंगर जे लाइ उहो डेंजरस थी जी, वेंदो बिल्कुलु, राइट बिल्कुलु। त असां इनखे पहिरीं त क्लीन कंदासीं ऐं असांजा क्यूटिकल्स जेके आहिनि उहे कढंदासीं उन खां पोइ असांखे छा करिणो आहे प्रॉपर तरीक़े सां असां वटि हिकिड़ो नंढिड़ो रबिंग हिकिड़ो फाइलर फाइलर जी आहे हा। रबर चइबो आहे हिनखे राइट हाणे आउं तव्हांखे हिननि फिंगर्स में ऐं हिन फिगर जस्ट आउं वन तव्हांखे करे ॾेखारियां थी असांजूं जेके लेडीज़ घरनि में वेठियूं जी आहिनि हा। उहे आराम सां पंहिंजा नेल्स जेके येलो थी विया आहिनि जेके अच्छा वधनि कोन पिया उन्हनि जे बारे में मूं वटि जी इलाही हा। सारियूं शयूं आहिनि बिल्कुलु ॾींदासीं ठीकु है त इनखे आउं प्रॉपर तरीक़े सां पहिरीं त क्लीन कयां पई राइट आफ्टर क्लीनिंग असां नेल खे क्लीन करण खां पोइ ही असां वटि छा हूंदो आहे रबड़ हूंदो आहे रबर हूंदो आहे हिननि जो रब करणो हूंदो आहे जंहिंखे असां शाइनर बि चवंदा आहियूं नेल शाइनर जी ओके हा। नेल शाइनर सां आउं हिनखे फाइन कयां पई बिल्कुलु ईज़ी वे सां स्मूथली असांखे इनखे हार्शली यूज़ न आहे करिणो तव्हां अगरि हार्शली यूज़ कंदा त तव्हांजे क्यूटिकल्स में जी हा। इरिटेशन थी वेंदी ऐं पोइ तव्हां उनखे प्रॉपर तरीक़े सां न करे सघंदा ओके हाणे असां इन्हनि खे प्रॉपर तरीक़े सां फाइन कयोसीं ही केयर उहो जेको आउं हिते मौजूदु ॿुधायां पई पर घर में अगरि तव्हां प्रॉपर तरीक़े सां केयर कंदा त कुझु शयूं ॿुधाईंदसि जंहिंमें तव्हांजा नेल्स प्रॉपर तरीक़े सां छो जो असां वटि असांजो प्रोग्राम जो टाइम एतिरो कोन हूंदो आहे जी जो हा। असां पूरो प्रोसेस करे ॾेखारियूं ऐं जस्ट नेल्स Few tips, व्यू हा। हा जी थोरा सा फाइन करण जे लाइ हाणे तव्हां अगरि तव्हां ज़ूम करे सघो था हा, हा, त बिल्कुलु, हिन नेल बिल्कुलु। खे ऐं सोरठ तव्हांजा ही नेल्स ॾेखारियो हिन नेल में ऐं हिन नेल में केतिरो डिफरेंस अची वियो असां सिर्फ़ु 2 थिंग्स यूज़ कयूं आहिनि कहिड़ियूं मूं क्यूटिकल खे प्रॉपर तरीक़े सां हितां खां क्लीन अप करे छॾियो जी हा। देन असां नेल्स खे फाइन करण जे लाइ असां वटि ॿिया बि काफ़ी इंस्ट्रूमेंट हूंदा आहिनि लाइक ऐं शो कराए छॾां जी पंहिंजे हा। व्यूअर्स खे त काफ़ी इंस्ट्रूमेंट हूंदा आहिनि पर हींअर आउं जेका वुड जो इंस्ट्रूमेंट आहे क्यूटिकल फाइन करण जो उन सां आउं कयां पई त तव्हांजो नेल जेको आहे उहो केतिरो फाइन ऐं ख़ूबसूरत ऐं शाइनी थी वियो सही। असांजो जेको येलोपन हो असां उहो बि इन सां ख़तमु करे छॾियो सही बट अगरि तव्हां नेल घर में क्लीन थी वियो जी आराम सां आसानी आराम सां थी वियो ऐं जी हा। तव्हांजो शाइनी नेल्स थी वियो ही ॾिसो वाओ जी ज़बरदस्त ठीकु है असांजे हिन नेल्स में ऐं हिन नेल्स में केतिरो फ़र्क़ु डिफरेंस अची वियो बिल्कुलु बिल्कुलु उन खां अलावा थैंक यू सोरठ ऐं उन खां अलावा असां वटि काफ़ी अहिड़ा इंस्ट्रूमेंट
अवेलेबल हूंदा आहिनि जी हा। मार्केट्स में, उहे बि तव्हां वठी सघो था। अच्छा, नेल्स ते अचूं था त मोस्टली असांजा नेल्स कहिड़े टाइप्स जा हूंदा आहिनि? लॉन्ग हूंदा आहिनि, स्मॉल में हूंदा आहिनि। असांखे हर टाइप जा नेल्स मिली वेंदा आहिनि। असां हर टाइप जा जीअं मोस्टली पहिरीं मां डिस्कस कयो त अगरि नेल्स कॾहिं कॾहिं कटणु घुरिजनि। जी नेल्स तव्हां अगरि वॾा रखो था, फॉर एग्ज़ाम्पल आउं हिकिड़ो नेल एतिरो वॾो रखियो आहे त उनखे आउं केतिरी हद ताईं वधाए सघां थी। जॾहिं तव्हांजो नेल वधंदो वेंदो त हू हीअं टर्न में वेंदो। टर्न में वेंदो, यस ओके, ऑब्वियसली टर्न स्ट्रेट में न वेंदो हूंदो। त इट मीन्स हू तव्हांजी ख़ूबसूरती न, हू तव्हांजे हथ जी ख़ूबसूरती खे ख़तम कयो। त काइंडली पंहिंजा नेल्स खे कट करे शॉर्ट करे वठो। अहिड़े तरीक़े सां तव्हांजा नेल्स जॾहिं कट थी वेंदा, शॉर्ट थी वेंदा शॉर्ट थी वेंदा, त बिल्कुलु तमामु घणा ख़ूबसूरत लॻंदा। प्यारा सा लॻंदा। ओके, लाइक दिस असां पंहिंजे नेल्स खे कट करे शॉर्ट करे छॾियो। ऐं उन खां अलावा असां नेल्स खे जॾहिं क्लीन अप कयूं था त कहिड़े तरीक़े सां कयूं था? असां वटि डिफरेंट टाइप्स जा नेल्स बाज़ार में मार्केटनि में जी हा। अवेलेबल आहिनि। तव्हां पंहिंजे नेल्स खे अञा ख़ूबसूरत करे किथे वञो था त पाए सघो जी था। हा। कपिड़नि जे हिसाब सां तव्हांजे अञा बि चार चंड लॻी वेंदा आहिनि तव्हांजे नेल्स ख़ूबसूरत हुजण जे जी करे। हा। ऐं अगरि तव्हांजा पंहिंजा नेचुरल नेल्स ख़ूबसूरत आहिनि त पोइ छा ॻाल्हि आहे हुनजी, ठीकु आहे न? बिल्कुलु त बिल्कुलु हिननि जी केयर जे लाइ तव्हांखे घर में वीकली सही। ऐं कुझु ट्रिक्स ॿुधाए सघां थी, जी जी टिप्स हा, त प्लीज़ तव्हां छा प्लीज़। करियो था? वीकली तव्हां 2 भेरा या 3 भेरा तव्हां बाउल जेको आहे उन में पाणी गरम करे छॾो। बाउल में पाणी गरम करे उन में हाफ लेमन स्क्वीज़ कयो। सही सही। हाफ लेमन स्क्वीज़ करण खां पोइ तव्हांजा उन में अगरि तव्हां वटि शैम्पू मौजूदु आहे घर में त थोरो सो शैम्पू बि विझी छॾियोसि, बिल्कुलु ठीकु आहे? शैम्पू खणी उन खां पोइ तव्हां उनखे मिक्सचर ठाहे पंहिंजा फिंगर्स ईअं ॿोड़े छॾियो। ही एटलीस्ट 10 मिनट्स ताईं तव्हां पंहिंजा हथनि खे, जेके फिंगर्स आहिनि उन्हनि खे तव्हांखे डिप कराए रखिणो आहे। जी देन जॾहिं उन खां तव्हां पाणी मां कढो था जी त हा। पंहिंजे हैंड्स खे सुठे कंहिं ऐं सारा इट्स नॉट न्यू थिंग, लाइक ॾिसो तव्हांजे घर में जेकॾहिं केरु एजड माण्हू मौजूदु आहे, जी फैमिली मेंबर मौजूदु आहे, हा त तव्हां हिकिड़ो पहिरीं ॻाल्हि त तव्हां ॾाढा ब्लेस्ड आहियो त तव्हांजे घर में वॾा तव्हांजे वॾा मौजूदु आहिनि, को ख़ूबसूरत रिश्तो मौजूदु आहे जंहिंजी छांव तव्हांजे मथां आहे, त तव्हां ब्लेस्ड आहियो। त वॾी उमिरि में वॾनि जा जेके नेल्स हूंदा आहिनि ॾाढा हार्ड थी वेंदा आहिनि ज़ारा। त सिंपली पाण ईअं कंदा आहियूं त उन्हनि जा नेल्स पाण डिप कराईंदा आहियूं बाउल में, ऐं उन्हनि खे रिक्वेस्ट कंदा आहियूं त तव्हां जेको आहे सो थोरी देरि जे लाइ अच्छा, कोऑपरेटिव ॾाढा हूंदा आहिनि वॾड़ा, ॾाढा कोऑपरेटिव हूंदा आहिनि। ऐं कुझु वॾड़ा वरी थोरा ज़िद्दी हूंदा आहिनि, त उन्हनि सां कम्युनिकेट करणु, उन्हनि सां वेहणु, उहा बि तव्हांजी तरबियत में शुमारु थींदो आहे। ऐं ॾाढो ख़ूबसूरत उहो माहौल हूंदो आहे, उहो सिस्टम ऐं उहो सेटअप ॾाढो सुठो हूंदो आहे, मूंखे ॾाढो वणंदो आहे। ऐं मां सम्झां थी त केतिरा ई असांजा व्यूवर्स हूंदा, असांजी भेनरूं हूंदियूं जिन खे इहो तरीक़ेकार घर जो तरबियती याफ़्ता जेको माहौल हूंदो आहे तव्हांखे ॾाढो अट्रैक्ट कंदो हूंदो, ख़ूबसूरत लॻंदो हूंदो, ऐं तव्हां ॾाढा उन शइ सां मुतमइन बि थींदा हूंदा। सो पाण चवंदा आहियूं वॾड़नि खे तव्हां बाउल में डिप करे रखो। उहे हार्ड जेके नेल्स हूंदा आहिनि, जेके सख़्तु थी वेंदा आहिनि, उहे जॾहिं थोरा थोरा नरम थींदा आहिनि त पोइ उनजी पाण कटिंग कंदा आहियूं। इहो ई सिंपल प्रोसेस आहे नेल्स खे सुठो रखण जे लाइ, ख़ूबसूरत रखण जे लाइ। त तव्हां थोरो सो लेमन उन में विझी छॾियो, ऐं तव्हां थोरा 2 ड्रॉप्स हुन में शैम्पू जा एड करे छॾिया, ऐं तव्हां पंहिंजूं फिंगर टिप्सनि में थोरी देरि जे लाइ तव्हां जॾहिं ॾिसंदा त उनजो फ़र्क़ु सुठो सुठो सो अची वेंदो आहे। जी ज़ारा ताहिरा, प्लीज़। जॾहिं तव्हां वॾड़नि जी ॻाल्हि कई त वॾड़ा वाक़ई ब्लेसिंग्स हूंदा आहिनि असांजे लाइ ख़ासि करे। असां पंहिंजे ॿारनि जा जॾहिं वॾड़ा थींदा आहियूं, जॾहिं असां इन पोज़ीशन ते अचूं था त वी वॉन्ट केयर। यस, असां पंहिंजे ॿारनि में केयर घुरूं था। एक्सपेक्ट करियूं था। ॾिसो, एक्सपेक्टेशन त आउं चवां थी त 0% रखो। एक्सपेक्टेशन्स तव्हां कंहिंसां रखो ई न त बहितर आहे। मुंहिंजे बट ख़्याल ज़ारा में इट्स अ नेचुरल थिंग। नेचुरल थिंग आहे ज़रूरु, पर असां जेके प्रोफेशनली जी जी कमु कयूं पिया जी हा, त उते एक्सपेक्टेशन उते ठहे त कोन ज़ीरो थी। ज़ीरो हूंदी आहे, उते त ज़ीरो रखो। ऑब्वियसली ज़ीरो हूंदी आहे। मोस्टली ऐं पाण ऐं मुंहिंजे हस्बैंड सां असांजी मोस्टली डिस्कशन इन ॻाल्हि ते थींदी आहे त जी यार हा, पंहिंजे औलाद मां बि एक्सपेक्टेशन्स न रखजनि, एक्सेप्टेंस रखो जी तव्हां। हा जी हा, असां एक्सेप्ट करियूं था छा थिए पियो दुनिया में, छा हले पियो दुनिया में।
असांजा वॾड़ा असांजे लाइ तॾहिं ब्लेसिंग्स हूंदा जॾहिं असां उन्हनि जो प्रॉपर तरीक़े सां केयर कंदासीं। असां वटि केतिरा ई अहिड़ा माण्हू आहिनि असां पंहिंजे अखियुनि सां ॾिसूं था त हू इहो ई डिस्कस कनि था त यार ही वेठो आहे, हाणे इन जो कमु करिणो पवंदो, हाणे हिनखे मानी ठाहे ॾियणी पवंदी, हाणे हिनखे फणी ॾियणी पवंदी, नेल्स त हुननि जा कटींदासीं कोन। त ॾिसो ऐं तव्हांजे तवसुल सां तव्हांजे चैनल जी तवसुल सां इहो बि उन्हनि माण्हुनि ताईं पहुचाईंदसि जिते नेल्स जी ॻाल्हि अचे थी त वाकई मूं अहिड़ा बि वॾड़ा ॾिठा हूंदा जिन जा नेल्स जेके हूंदा आहिनि काफ़ी वॾा हूंदा आहिनि ऐं जिन जो फील थींदो आहे त उन्हनि जी उहा केयर कोन्हे। ज़ारा ॾाढो ॾुख थींदो आहे। सही पिया चओ तव्हां। उहे ई लेडीज़ जेके पंहिंजो पाण खे एतिरो मेंटेन करे हलंदियूं आहिनि उन्हनि जा वॾड़ा असांखे एतिरा बेयारो मददगार नज़र ईंदा आहिनि। सो काइंडली जेके घर में तव्हांजी अम्मा आहे, बाबा आहे, ससु आहे, ससु ऐं सहुरो, ससु ऐं सहुरो बि अम्मा बाबा ई आहिनि, उन्हनि जो बि माउ पीउ वांगुरु अगरि असां केयर करियूं था या उन्हनि जे बारे में सोचूं था त मुंहिंजे ख़्याल में त अलाह साईं इन खां वॾो अजर त तव्हांखे ॾींदो ई कोन। त काइंडली इहो ई नेल्स जी ॻाल्हि अची वई त नेल्स जॾहिं तव्हांजा नरम न थींदा, सॉफ्ट न थींदा, असां डायरेक्ट उन्हनि जी केयर करणु शुरू करे सघूं था त आउं वरी पंहिंजे टॉपिक ते अची वई सली हू टॉपिक विच ते इन लाइ छॾियो त इनशाला नेक्स्ट टाइम वरी असांखे टाइम मिलियो त असां ज़रूरु इन टॉपिक ते ॻाल्हाईंदासीं छो जो इहो इलाही वॾो ऐं लेंथी मूंखे लॻे थो तव्हां बि ॾाढा लकी आहियो छो त मां पंहिंजे घर में इहे शयूं ॾिठियूं आहिनि वॾड़नि जी केयर करणु। असांजा नाना बाबा असां सां गॾु रहंदा हुया त अम्मा उन्हनि जी जीअं केयर कंदी हुई त उहा शइ असां उहा तरबियत में उहा शइ सिखी आहे त ॻाल्हि कंदे कंदे विद द फ्लो असां उहा ॻाल्हि करे था वञूं। इहा ॻाल्हि बि असांजे प्रोग्राम जी मां सम्झां थी त ख़ूबसूरती रही। सो यस वी आर कमिंग ऑन आवर टॉपिक। बाथ बि कराइणु घुरिजे, उन्हनि खे टाइम टू टाइम कपिड़ा चेंज कराइणु घुरिजनि। काफ़ी अहिड़ा बि पौड़ा हूंदा आहिनि या असांजा ओल्ड पर्सन्स हूंदा आहिनि जेके हू पाणे मतिलबु पंहिंजो पाण खे क्लीन अप न करे सघंदा आहिनि त प्लीज़ डू केयर ऑफ देम। उन जो अजर तव्हांखे अलाह साईं ॾींदो। तव्हां उन्हनि मां एक्सपेक्ट न करियो त असांखे ही छा ॾींदा, हिननि मां असांखे छा मिलंदो। बिल्कुलु इन्हनि मां असांखे तमामु कुझु मिली सघे थो ऐं उहे आहिनि दुआऊं ऐं दुआऊं खटियो त इहे दुआऊं तव्हांजे कम बि ईंदियूं आहिनि। सो असां अगरि पंहिंजो पाण खे साफ़ सुथिरो कयूं था या असां पंहिंजे पाण जे बारे में सोचूं था त बिल्कुलु असांखे पंहिंजे वॾड़नि जे बारे में बि सोचणु घुरिजे। ॾाढी ख़ूबसूरत ॾाढी प्यारी सी ॻाल्हि कई आहे तव्हां ज़ारा। ऐं नंढो ब्रेक आहे, नंढो ब्रेक आहे, ब्रेक जी तरफ़ वधूं था ऐं हिन प्रोग्राम सां ख़ासि सहकार कैडबरी डिलाइट जो मौजूदु आहे। काॾे न वञिजो, ॾिसंदा रहिजो जो पंहिंजो प्रोग्राम सुबुह मेहरान। सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भली कार चवां थी जो पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में। ऐं प्रोग्राम ॾाढो ख़ूबसूरत आहे, ख़ूबसूरती सां प्रोग्राम हले पियो ऐं ॻाल्हियूं ॾाढियूं इंट्रस्टिंग ऐं नड़ा नड़ा डेमोज़ जेके आहिनि उहे ॾाढा इंट्रस्टिंग। टिप्स ऐं ट्रिक्स जेके बि आहिनि इलाही घणियूं इंट्रस्टिंग उन्हनि जे लाइ जेके घरनि में असांजूं लेडीज़ मौजूदु आहिनि, असांजूं प्यारियूं अदियूं जेके ॿाहिरि एतिरो जल्दी उन्हनि जे लाइ ईज़ीली कोन हूंदो आहे निकिरणु। तव्हां घर में बि केयर करणु चाहींदा आहियो ऐं तव्हांखे ज़रूरत हूंदी आहे त को सुठे तरीक़े सां असांखे गाइड करे। सो ज़ारा मौजूदु आहे ऐं ज़ारा सां ॻाल्हि ॿोल हले पई केयर जी। सो ज़ारा पाण पंहिंजे टॉपिक जी तरफ़ ई ईंदासीं। डिप करे नेल्स खे रखणु, लेमन एड करणु, देन शैम्पू जा कुझु ड्रॉप्स जी, उनखां पोइ छा प्रोसेस आहे? पोइ तव्हां पंहिंजे हैंड्स खे वाइप ऑफ करे अगरि को प्रॉपर साफ़ सुथिरो टॉवल हुजे नंढड़ो उन सां वाइप ऑफ करे छॾो। अदरवाइज़ तव्हांखे टिशूज़ अहिड़ा मिलंदा आहिनि, वाइप्स अहिड़ा मिलंदा आहिनि जिन सां तव्हां पंहिंजे हैंड्स खे प्रॉपर वाइप ऑफ करे देन तव्हांजे घरनि में वेज़लीन मौजूदु हूंदी। वेज़लीन तव्हां प्रॉपर सुठी क्वांटिटी में तव्हां पंहिंजे फिंगर्स ते मतिलबु नेल्स ते हणी छॾियो। एटलीस्ट 15 मिनट ताईं हुअ तव्हांखे लॻल हुजे। देन वरी साॻिणो रबिंग जो प्रोसेस करे ऐं पंहिंजा हैंड्स क्लीन अप करे छॾो। आफ्टर दैट आउं तव्हांखे ॿियो हिकिड़ो शइ ॿुधाईंदसि त तव्हांजा हैंड ऐं तव्हांजा नेल्स जेके आहिनि शाइनी ऐं ख़ूबसूरत कीअं फील थींदा। इन्हनि प्रोसेस खां पोइ तव्हां ऑलिव ऑयल एंड कोकोनट ऑयल इहो बि तव्हां पंहिंजे फिंगर्स खे सुठे नमूने सां रब करे ऐं कॉटन घर में मौजूदु हूंदी आहे ज़्यादातर तव्हां वटि, कॉटन रब करे वरितो पंहिंजे फिंगर्स ते एंड
फॉइल पेपर तव्हां पंहिंजे फिंगर्स खे लॻाए छॾियो। ही एटलीस्ट तव्हांजो प्रोसेस इहो ई वञी टाइम टेकन हूंदो आहे, बट घर में तव्हां हाणे डेली त कोन था करो, वंस मंथ करे सघो था ऐं ट्वाइस अ मंथ करे सघो था। हिन सां छा थींदो, तव्हांजी या रूटीन रहंदी ऐं इन रूटीन में तव्हांजा नेल्स जेके आहिनि उहे प्रॉपर तरीक़े सां, ॿी शइ प्रॉपर तरीक़े सां रहंदा। ॿी इन शइ ते हलां त तव्हांजा जेके नेल्स आहिनि उहे एतिरा ग्रो न थियण ॾियो, उन्हनि खे कट करे छॾियो प्लीज़। छो जो जॾहिं न्यू ग्रो तव्हांजो नेल्स ईंदो आहे त उहो इलाही फ्रेश ऐं ख़ूबसूरत हूंदो आहे। पहिरियों वारो तव्हांखे कट करणु ज़रूरी हूंदो आहे। जीअं असां वारनि ते बि अगरि अचां थी त वारनि जी तव्हांखे ट्रिमिंग हर मंथ कराइणु घुरिजे। मोस्टली असांखे सालों साल लॻी वेंदा आहिनि, असां वारनि खे ट्रिम कोन कराईंदा आहियूं, त काइंडली वारनि खे ट्रिम ज़रूरु कराईंदा करियो। ऐं ॿी शइ, घरनि में ट्रिमिंग जो सिस्टम न रखो, छो जो कैंची जेका हलाइण आहे उहो तमामु आसान आहे, बट जॾहिं असांजे हथ में वार अची थो वञे त उन ते कैंची फेराइणु उन माण्हू जो कमु आहे जंहिंजो इहो कमु आहे, जेको एक्सपर्ट आहे। राइट। त तव्हां उन कंहिं उन जे पर्टिकुलर माण्हू वटि वञो, उन्हनि खां गाइडलाइन वठो। हा, तव्हांखे अगरि उहा शइ लर्न करणी आहे त भई मूंखे ट्रिमिंग सिखणी आहे त यू कैन कम टू अस, असां वटि अची सघो था। असां तव्हांखे हिकिड़ो प्रॉपर गाइडलाइन ॾेई छॾींदासीं बेटा वॉट इज़ द राइट वे ऑफ ट्रिमिंग। त असां कॾहिं कटिंग ते बि आयासीं त बिल्कुलु असां तव्हांखे कट्स बि सेखारींदासीं त कट्स तव्हां घर वेठे कीअं करे सघो था, या पंहिंजे ॿारनि जी कीअं करे सघो था, पंहिंजे भेणुनि जी कीअं करे सघो था। त कट्स बि तव्हांखे ज़रूरु सम्झाया वेंदा ऐं ज़रूरु आउं कोशिशि कंदसि त मूं वटां जेका नॉलेज तव्हां ताईं, उन नंढड़नि ताईं, उन्हनि भेणुनि ताईं नथी पहुची, मतिलबु जेको ॿाहिरि नथो निकिरी सघे या जेके घरनि में वेठियूं आहिनि, जिन जे लाइ ॾाढो मुश्किल हूंदो आहे घर जे शेड्यूल मां मतिलबु कढणु ॾाढो टफ जेको हूंदो आहे। ॿाहिरि वञणु, कंहिं सैलून ते वञणु, ज़ारा हूंदो आहे, वी डोंट नो ज़ारा, असांखे केतिरियूं उहे लेडीज़ ॾिसनि पयूं हिन वक़्तु जिन जे लाइ ॾाढो मुश्किल हूंदो निकिरणु। सो घर खे ख़ूबसूरत करे हलाइणु, वरी गॾो गॾु पंहिंजे लाइ टाइम कढणु, इहो त अञा वधीक मुंहिंजे ख़्याल सां अञा वधीक इहो ख़ूबसूरत आहे। टफ जॉब थी वञे। हा, टफ ज़रूर आहे, बट ख़ूबसूरत बि आहे। ख़ुशी सां कंदासीं त थी वेंदो। त घर में नंढियूं नंढियूं कोशिशि कंदासीं त असां तव्हांखे असांजूं जेके टिप्स आहिनि उहे तव्हांखे ॾींदा रहूं, त जीअं तव्हां उन्हनि सां फैज़याब थींदा रहो। हा हा हा, बिल्कुलु बिल्कुलु ईज़ीली तव्हां कमु करे सघो, घर में पंहिंजो पाण खे वक़्तु ॾेई सघो ऐं उहो रिज़ल्ट बि मिले थो न। बिल्कुलु मिले थो। तव्हां घर में अगरि का शइ कयो था, फॉर एग्ज़ाम्पल हीअ असांजूं फिंगर्स आहिनि ऐं असां ॾिसंदा आहियूं त हितां इलाही डार्क ऐं तमामु डार्क असांजूं थी वेंदियूं आहिनि ऐं असां इलाही परेशान हूंदा आहियूं यार इन्हनि खे कीअं असांखे कवर अप करणु घुरिजे। त इन जे लाइ मां हिकिड़ो नंढड़ो सो पंहिंजो टोटको ॾियणु चाहींदसि। जी हा, प्लीज़। त राइस फ्लोर तव्हां खणो, चांवरनि जो अटो, राइस खणो ऐं उन्हनि खे ग्राइंड करे चांवरनि जो अटो ठाहे छॾियो ऐं उन में तव्हां ऑलिव ऑयल जा ड्रॉप्स मिक्स करे छॾो। ओके, उन्हनि खे तव्हां सुठे नमूने सां मिक्सअप कयो एंड तव्हांजे हैंड्स ते अगरि तव्हां वटि ऑलिव ऑयल मौजूदु न आहे त कोकोनट ऑयल खणी वठो, उहे तव्हां हुन में 2 स्पून खनि मिलाए छॾो। देन उन सां पंहिंजे फिंगर्स खे, पंहिंजे हैंड्स खे जॾहिं तव्हां सुठे नमूने सां रब कंदा, मसाज कंदा ऐं मसाज करण खां पोइ एटलीस्ट 15 मिनट्स ताईं तव्हां उनखे मसाज कंदा रहो। उन खां पोइ तव्हां हैंड्स वॉश करे ऐं उहो ई कोकोनट ऑयल हल्को सो तव्हांजे हैंड्स में तव्हां जॾहिं हणंदा, इहो तव्हां ट्वाइस अ वीक या थ्राइस अ वीक तव्हां अगरि कंटिन्यू करियो था त तव्हांजा इंशाअल्लाह ताला एटलीस्ट तव्हांजी 5 या 6 एप्लीकेशन खां पोइ तव्हां पाण मूंखे फ़ोन करे ॿुधाईंदा त आपी ही असांजा जेके आहिनि डार्क जेके निशान उहे ख़तमु थी विया आहिनि। सही, ज़बरदस्त। पोइ असांखे वधीक ख़ुशी थींदी त असांजा जेके टोटका आहिनि उहे तव्हां यूज़ कयो पिया ऐं ॾाढा सिंपल आहिनि न। आराम सां घर में तव्हां चांवर खणो, उनखे तव्हां ग्राइंड करियो ऐं 2 स्पून खणो, फॉर एग्ज़ाम्पल 1 स्पून तव्हां खणी था वठो चांवरनि जो, 2 स्पून तव्हां हुन में कोकोनट ऑयल ज़ारा मूंखे ॾाढो सुठो लॻंदो आहे, ॾाढो प्यारो लॻंदो आहे। उनजी जेका महक आहे
ऐं उनजो रिज़ल्ट बि ॾाढो सुठो मिलंदो आहे तव्हांजी स्किन बेस्ट ते। शाइनी असांजो नेचुरल इंग्रेडिएंट्स आहे जेको तव्हांजे वार खे पैराशूट वारो ॾाढो ॾाढो प्यारो सो आहे, या बॉटल एॾी प्यारी हूंदी आहे। जी पैराशूट वारनि जा काफ़ी ब्रांड्स अचनि था, CBC वारनि जा अचनि था, जी, उहे जी, जी, हर्बल अचनि था। कोशिशि कयो त तव्हां इहे ऑइल्स जेके एसेंस हूंदा आहिनि उहे नेचुरल तव्हां जी हाँ, कढरायो, जी हाँ। छो जो असां वटि मार्केट में फेक ऑइल्स बि आहिनि रखियल, त असांजो मथां त नालो लिखियलु हूंदो आहे ऑलिव आहे या आलमंड आहे या कोकोनट आहे, बट सेम थिंग जेका आहे उन में मौजूदु न हूंदी आहे। त पर्सनली आउं पंहिंजे सलोन्स ते पंहिंजे मुंहिंजा 2 ब्रांचिस आहिनि, आउं तव्हांखे पहिरीं बि ॿुधाए चुकी आहियां, त पंहिंजे सलोन्स ते आउं मोस्टली जेके ओरिजिनल शयूं हूंदियूं आहिनि उन्हनि जा एसेंस कढराईंदी आहियां, उन्हनि जा ऑइल्स कढराईंदी आहियां ऐं देन रखंदी आहियां, छो जो आउं हर्बल शयुनि खे ॾाढो प्रिफर कंदी आहियां ऐं कोशिशि कंदी आहियां त असां हर्बल शयूं जेके आहिनि उहे यूज़ कयूं। सही सही, ज़बरदस्त ज़बरदस्त, ॾाढो सुठो। ऐं इहो त मां पहिरीं बि ऐड करे चुकी आहियां ज़ारा, त उहे शयूं जेके तव्हांखे नेचुरली मिलनि थियूं उनजो फ़ाइदो तमामु घणो सुठो हूंदो आहे बनिस्बत उन शइ जेका तव्हां बॉटल मार्केट मां वठी अचो। सिंपल असां जेकॾहिं ॻाल्हि कयूं, सिंपली असां हिकिड़ी बॉटल खणी वठंदा आहियूं एलोवेरा जेल जी, ऐं वरी गॾु नेचुरल एलोवेरा जेल खणूं था त उनजो फ़र्क़ु असांखे ज़ाहिर महसूसु थींदो आहे ऐं उनजो रिज़ल्ट बि असांखे उहो ज़ाहिर महसूसु थिए थो। अच्छा ताहिरा, एलोवेरा जी जिते ॻाल्हि अचे पई, त एलोवेरा में असां वटि जेके क्वालिटीज़ हींअर बाज़ार में मौजूदु आहिनि उन्हनि मां असां प्रिफर कंदा आहियूं कस्टमर्स खे या ॿुधाईंदा आहियूं त बाबा तव्हां एलोवेरा कोशिशि कयो त नेचुरल यूज़ कयो। ठीकु, अगरि तव्हां वटि अवेल न आहे, ॾिसो पौधो आहे, तव्हां हिकिड़ो नंढड़ो सो पौधो पंहिंजे घर में लॻाए बि सघो था, ठीकु आहे, ऐं उनखे पाणी ॾियो। असां वटि सलोन्स ते मूं त वॾा पौधा लॻाए छॾिया आहिनि एलोवेरा जेल जा, त भई नेचुरल एलोवेरा कढंदा कयो ऐं उहो कस्टमर्स ते यूज़ कयो। त नेचुरल तव्हां जॾहिं हेयर थ्रेड करायो था या हेयर रिमूवर क्रीम्स यूज़ करियो था या तव्हां पंहिंजा जेके आहिनि परमानेंट हेयर ख़तमु करायो था, त उन जे लाइ ज़बरदस्त शइ आहे, तव्हां कुझु बि न हणो, एलोवेरा हणो, सो बि नेचुरल। उन एलोवेरा खे जॾहिं तव्हां लॻाए था छॾियो त तव्हांजो उहो हेयर जेको आहे ग्रो थियण वारो आहे उहो टाइम वठंदो तव्हांजो ग्रो थियण में, ऐं उहो ॾाढो सुठो हूंदो आहे एलोवेरा तव्हांजे उन वार खे ख़तमु करण जे लाइ बि। सो एलोवेरा में असां वटि 2 क्वालिटीज़ जेके, या क्वालिटीज़ त इलाही आहिनि, पर एलोवेरा जी ॻाल्हि ॿुधायां त नेचुरल में, तव्हां वारी ॻाल्हि त नेचुरल में उन में तमामु घणो डिफरेंस हूंदो आहे, पर जेके असां वटि एलोवेरास मार्केट्स में अवेलेबल आहिनि, जीअं ट्यूब्स में आहिनि या जार में मौजूदु आहिनि, त उहे उन्हनि में बि असांखे डिफरेंस मिलंदो। सही सही सही, त ओरिजिनल कहिड़ो आहे ऐं फेक कहिड़ो आहे। सो मोस्टली त हाणे त माण्हू ईअं चाहे घरनि में बि एलोवेरास ठाहे ऐं सेल बि कनि था, काफ़ी लेडीज़ जेके आहिनि इहो बि कमु कनि थियूं, ऐं इहे कम मूंखे ॾाढा प्यारा लॻंदा आहिनि। राणा उन में वरी प्रिज़र्व करण जे लाइ प्रिज़र्वेटिव शयूं विझणियूं पवनि थियूं, त पोइ उहो वरी बेनिफिट्स खां थोरो हटी थो वञे। आई डू अंडरस्टैंड तव्हां जेको चवणु चाहियो पिया न, त असां वटि जेको आहे न उन शइ जी जेका लाइफ आहे उहा घटि हूंदी आहे। हा, त उहो सही तरह तव्हां जेको आहे उन्हनि खे सेव कोन करे सघंदा आहियो, उन जे लाइ तव्हांखे काफ़ी सारी शयुनि जी ज़रूरत हूंदी आहे। सो यस, मां बि ईअं ई चवंदमि ऑब्वियसली त तव्हां फर्स्टली त तव्हां प्रिफर कयो नेचुरल जेके शयूं आहिनि उनखे इस्तेमालु कयो। चांवर थी वियो, बेसण थी वियो, मुल्तानी मिटी जंहिंखे मेट पाण चवंदा आहियूं, ऐं उनखां अलावा हेड थी वई, खीरो थी वियो, पोटेटो थी वियो, उनखां अलावा टमेटो थी वियो, इहे सभु शयूं जेको आहे सो स्किन खे सुठो फ़ाइदो ॾींदियूं आहिनि ऐं ईज़ीली तव्हांखे ॾाढो सुठो लॻंदो आहे। तव्हां कमकार कंदा आहियो ऐं उहे शयूं तव्हां अगरि अप्लाई कयो था, फॉर एक्ज़ाम्पल घणो हूंदो आहे न, कुझु असां वटि अहिड़ियूं लेडीज़ हूंदियूं आहिनि, फ्रेश फ्रूट्स जेके आहिनि उहे हा, अप्लाई पीच ॾाढो सुठो आहे, पीच मुंहिंजो फेवरेट फ्रूट बि आहे। ऐं जी, ऐं पीच अप्लाई बि कयो वञे थो, जेको सॉफ्ट सो जेको हूंदो आहे उहो। बादाम ॾाढो सुठो आहे, बादाम त तव्हां खाओ, उनजो ऑयल हणो, उनजो ऑयल पीजंदो बि आहे। अच्छा, यस, उहो बि तव्हांजे लाइ तमामु बेनिफिट वारो हूंदो आहे, पर वरी मेन शइ, पर पीजो न, अॼुकल्ह ॾाढा प्रॉब्लम्स था थियनि ऑयल न, एक्चुअली किथे किथे असांखे चवणो पवंदो आहे पंहिंजे उन्हनि माण्हुनि खे जेके असांजो लेडीज़ असां वटि अचनि जिते ज़रूरत हूंदी आहे, असां उन्हनि खे चवंदा आहियूं त हिननि जो अगरि तव्हां 1 स्पून
वठो था त उहो मुंहिंजे तव्हांखे को बि नुक़सानु कोन ॾींदो आहे सही, त सही। पीअणु घुरिजे जी। सुठो घी जेको आहे उन जो इस्तेमालु पंहिंजे फिंगर्स ते करे सघो था तव्हां सुठे घी सां में तव्हां थोरा कतरा उन जा विझी वठो कोकोनट ऑयल जा उन्हनि खे तमामु सुठे नमूने सां बीट कयोसि बीट करे उहो बि तव्हां पंहिंजे नेल्स खे फिंगर्स खे हणंदा सही कयो सही। अच्छा ज़ारा उनखां अलावा तव्हां जीअं पंहिंजा टोटका असांखे ॿुधाईंदा आहियो न, मां चवंदी आहियां ज़ारा टिप्स जेके असां वटि ईंदियूं आहिनि ॾाढियूं सुठियूं हूंदियूं आहिनि। मुंहिंजी हिकिड़ी ॾाढी प्यारी टीचर आहे ज़ारा, उन जा टीचर एजेड हुया, वार ॾाढा ख़ूबसूरत हुया, वार ॾाढा कारा ऐं शाइनी वार। उन्हनि मूंसां शेयर कयो त ताहिरा, मूं उन्हनि खां पुछियो सर छा आहे, छा तव्हां कंदा आहियो त की भई तव्हांजा वार एॾा ख़ूबसूरत आहिनि? त उन्हनि चयो त असली गिहु में असली अंडो आउं विझंदो आहियां ऐं आउं महीने में हिकु दफ़ो उहो जेको आहे सो पंहिंजे वारनि में रखंदो आहियां फॉर हाफ आवर। ऐं उन खां पोइ माना स्टार्टिंग जवानी खां वठी इहा मुंहिंजी आहे हिकिड़ी रूटीन सेट, त मां महीने में हिकु दफ़ो इहो अप्लाई कंदो आहियां। वार मुंहिंजा अॼु ॾींहं ताईं ॾाढा ख़ूबसूरत आहिनि, वार ॾाढा स्ट्रॉन्ग आहिनि, वार ॾाढा शाइनी आहिनि। त माना चवण जो मक़सदु त ज़ारा उन खां पोइ मूंखे फील थियो त वाक़ई में जेकी शयूं घर में अप्लाई कजनि थियूं उहे सुठियूं हूंदियूं आहिनि, केमिकल्स जी तरफ़ वधणु वधीक नुक़सानदा हूंदो आहे। अल्लाह साईं जी ज़ारा हर नेमत जेका आहे न उहा ॾाढी बेनिफिशियल आहे अगरि असां उन नेमत खे अवेल कयूं था। ख़बर कोन थी पवे न असांखे। मां उहो ई चयो न ज़ारा, असां शुक्र करण खां ॾाढो पोइते हटी विया आहियूं। बिल्कुलु नथा हर शइ असां वटि हूंदी आहे पर बसि हिकु शइ कोन हूंदी आहे, उहो हूंदो आहे शुक्र। इंसान जी पंहिंजी ज़ात में न हूंदो आहे। असल में असां मूंखे पंहिंजे हस्बैंड जी हिकिड़ी ॻाल्हि यादि ईंदी आहे, मोस्टली ॿारनि खे ज़रूरु चवंदो आहे त बाबा तव्हां पाण खां घटि वारनि माण्हुनि खे ॾिसी सिखंदा कयो, तव्हां पाण खां मथे वारनि ॿारनि खे माण्हुनि खे ॾिसी छो चवंदा आहियो त हीअ शइ? तव्हां ॾिसो अल्लाह साईं तव्हांखे हर नेमत खां नवाज़ियो आहे, तव्हांखे अल्लाह साईं हर शइ ॾिनी आहे, त तव्हां वधि खां उहो ई इंसान जी त इहा नेचर आहे। त असां जॾहिं बि का शइ सुठी ॿिए वटि ॾिसंदा आहियूं त असां चवंदा आहियूं मूं वटि छो न आहे। त मुंहिंजे ख़्याल में इहा ख़राब खां ख़राब इंसान जी नेचर आहे ऐं आउं पर्सनली इन शइ खां बिल्कुलु पोइते आहियां। ऐं कॾहिं बि कंहिं माण्हूअ जी हा सुठायूं उहे कैच कयो जेके तव्हांजे लाइ पॉज़िटिव हुजनि। नेगेटिव शयूं जेके हूंदियूं आहिनि उहे तव्हां उन माण्हू जो अगरि तव्हां कैच कयो पिया त इहो तव्हां त ग़लति शइ ॾांहुं पिया वञो, पोइ भले उहो कहिड़े बि मक़ाम ते ज़ारा, मां सिंपली चवंदी आहियां त इहे डिसऑर्डर्स आहिनि, उन में न फासणु खपे, न फासणु घुरिजे। सो काउंसलिंग तमामु ज़रूरी हूंदी आहे, मेडिटेशन तमामु ज़रूरी हूंदी आहे, रिलैक्स रहणु तमामु ज़रूरी हूंदो आहे। इन ते असां पहिरीं बि ॻाल्हाए चुका आहियूं हिन प्रोग्राम में। सो ज़रूरी आहे पंहिंजो पाण खे मेंटेन करणु ऐं स्पेशली मेंटली सेट रहणु ॾाढो ज़रूरी हूंदो आहे। डिसऑर्डर्स जी तरफ़ ॾाढो जल्दी माण्हू वधंदो आहे, इंसान खे पंहिंजे ज़हन ते यकीन कोन हूंदो आहे। मुंहिंजी हिकिड़ी टीचर आहे, अॼु अलाए छो उस्तादनि जूं ॻाल्हियूं यादि पियो अचनि ज़ारा, मुंहिंजी हिकिड़ी टीचर आहे, उहा चवंदी आहे हमेशह जंहिं मूंखे स्टेज ते बीही हक़ीक़त में ॻाल्हाइणु सेखारियो प्रेज़ेंटेशन वारो टाइम, ताहिरा पंहिंजे ज़हन ते यकीन कोन्हे को, तव्हां वटि ज़रूरु कार्ड हिकिड़ो मौजूदु हुजे ऐं उन ते बुलेट पॉइंट्स ज़रूरु हुजनि की भई मूंखे हिन शइ ते ॻाल्हाइणो आहे। पोइ जॾहिं बि मां स्टेज ते बीहंदी हुयमि स्टूडेंट लाइफ में, स्टिल आई एम स्टूडेंट, त उहा शइ मां सिखी की भई तव्हांखे पंहिंजे ज़हन ते यकीन कोन आहे न। सो इंसान क्रिएटेड ई कुझु ईअं आहे। हा, ऐं असां जेको सोचींदा आहियूं ज़रूरी न आहे न, ऐं ज़रूरी बिल्कुलु न आहे त असां जेको सोचूं उहो थिए। ज़ारा, मूंखे लॻे पियो हाणे न असां वटि टाइम बिल्कुलु ख़तमु थिए पियो प्रोग्राम जो। सो यस, असां वधंदासीं ज़ारा मैसेज जी तरफ़ ईंदा आहिनि। तव्हांजो छा मैसेज आहे? ताहिरा, मुंहिंजो मैसेज इहो ई आहे असांजी भेणुनि खे, असांजे व्यूअर्स खे, त काइंडली बी पॉज़िटिव एंड डू पॉज़िटिव। अगरि तव्हां सां केरु नेगेटिव हले थो त तव्हां उन सां नेगेटिव न थियो, तव्हां पॉज़िटिव थींदा, हू ऑटोमेटिकली पॉज़िटिव ॾांहुं अची वेंदो। ॾाढो सुठो मैसेज ज़ारा, ॾाढो सुठो मैसेज। सुठी ॻाल्हियुनि सां शुरूआति थी ऐं ख़बर कोन पई सुठी ॻाल्हियुनि ते असांजो प्रोग्राम जेको आहे सो आख़िरी पंहिंजे पछाड़ी ताईं वञी पहुतो आहे। सो ज़ारा, मूंखे ॾाढो सुठो लॻो तव्हां सां अॼु वरी ॻाल्हाईंदे। एंड व्यूअर्स, वक़्तु वधीक असांखे इजाज़त नथो ॾिए, इंशाल्लाह सुभाणे वरी हाज़िर थींदासीं नवां महिमान खोड़ सारियूं पाण ॻाल्हियूं कंदासीं। मूंखे मुंहिंजी समूरी टीम खे ॾींदो इजाज़त तलब आहे।